अवश्य हो। आप सभी के बीच प्रथम पुष्प के रूप में डांस प्रस्तुत होही। ये वंदना लेगे हे माननीय सम्माननीय संतोष जी कचलामे, ग्राम कुर्रूभाट, विकासखंड डौंडीलोहारा, जिला बालोद के रहने वाला हे संगवारी। और अवश्य संगवारी हो, इही क्रम में दूसरा नंबर के डांसर माननीय सम्माननीय भाई संतोष जी साहू, ग्राम खड़गांव, विकासखंड मोहला मानपुर, जिला राजनांदगांव के रहने वाला हे संगवारी। और इही क्रम में आपके बीच तीसरा नंबर के डांसर ये प्रस्तुत होही माननीय सम्माननीय हरेंद्र गोवारिया, ग्राम डोमी, विकासखंड औंधी, जिला राजनांदगांव के रहने वाला हे संगवारी हो। और संगवारी हो, ऐसे डांसर जे हमर छत्तीसगढ़ में परिचय के मोहताज नहीं हे, जेकर इंटरव्यू हो चुके हे संगवारी हो। हमर भुइयां के श्रृंगार के अध्यक्ष माननीय सम्माननीय कोमल जी साहू, ग्राम हिंजूल, विकासखंड मोहला मानपुर, जिला राजनांदगांव के रहने वाला। और संगवारी हो, हमर भुइयां के श्रृंगार के जोकड़ मन के संक्षिप्त शब्दों में पात्र परिचय। लोक नृत्य के जोकड़ माननीय सम्माननीय श्रीमान चम्मन जी यादव, ग्राम होजेटोला, विकासखंड डौंडीलोहारा, जिला बालोद, छत्तीसगढ़ के रहइया हे। और इही क्रम में दूसरा नंबर के जोकड़ माननीय सम्माननीय पुनाराम साहू जी, ग्राम बिरजूटोला, विकासखंड मोहला मानपुर, जिला राजनांदगांव के रहइया हे। और इही क्रम में तीसरा नंबर के जोकड़ माननीय सम्माननीय भाई सतीश जी निषाद, ग्राम कोरवा, विकासखंड मोहला मानपुर, जिला राजनांदगांव के रहने वाला हे। और संगवारी हो, चौथा नंबर के जोकड़ आप मन वइसे जान चुके हो, जे हमर पूरा छत्तीसगढ़ में भुइयां के श्रृंगार के एक हास्य कॉमेडियन, जेला आप मन यूट्यूब में देखे हो, कंडील कोतवाल के नाम से फेमस, ऐसे और कई जगह ख्याति प्राप्त कर चुके, आप मन के बीच पूरा रात भर लाड कोट हंसी मजाक से भरपूर करने वाला हमर भुइयां के श्रृंगार के संचालक भाई सम्माननीय श्रीमान मेघनाथ देवदास, ग्राम मासूलकसा, विकासखंड छुरिया, जिला राजनांदगांव के रहइया। और आवत संगवारी, समय ला ध्यान में रखत हमर संगीत पक्ष के पात्र परिचय। ऑटो पेट के किरदार निभावत हे माननीय सम्माननीय भाई तिलक देवदास, ग्राम गिधवा, विकासखंड पिनकापार, जिला बालोद के रहइया हे। और आवत संगवारी हो, हमर बीच भुइयां के श्रृंगार के कर्णधार जेला मैनेजर कथे, आप मन के बीच दोहरा भूमिका अदा करत हे सहनई साथ में नायक सम्माननीय भीखम जी यादव, ग्राम होजेटोला, विकासखंड डौंडीलोहारा, जिला बालोद। और आप मन के बीच तबला वादक हमर भुइयां के श्रृंगार के सचिव सम्माननीय प्रवीण जी साहू, ग्राम चट्टान पहाड़ी, विकासखंड अंबागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के रहइया हे। और हमर भुइयां के श्रृंगार के संगीत निर्देशक एवं हारमोनियम मास्टर, आप मन ला रात भर एक से एक गीत ला सुनाही संगवारी हो, सम्माननीय श्रीमान संतोष जी टांडिया, ग्राम बड़वा गोंदी, विकासखंड मोहला मानपुर, जिला राजनांदगांव। और आप मन के बीच बेंजो के स्वर देवत हे माननीय सम्माननीय श्रीमान सुनील जी गोटे, ग्राम टेकापार, विकासखंड डौंडीलोहारा, जिला बालोद, छत्तीसगढ़ के रहइया हे। और आर्गन के स्वर देवत हे माननीय सम्माननीय केसरी नंदन साहू भाई, ग्राम सजानबाड़ी, विकासखंड अंबागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के रहइया हे। और आओ संगवारी हो, विलंब न करते हुए जे घड़ी के आप मन ला इंतजार हे, वह घड़ी बिल्कुल शुरुआत हो चुके हे। लीजिए, भुइयां के श्रृंगार की सादर सादर प्रस्तुति। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की।